श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो। अभी मैं खड़े हूँ गंडई के शिव महापुराण कथा स्थल में। तो आज कथा के आखिरी दिन रहिस हे, तो भक्तजन मन से गोठ बात करथन। तो श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो आप मन ला कैसे लगिस, आज कथा के आखिरी दिन हरे त? मस्त लगिस एकदम। मान के हमन के जो भी इच्छा रहिस, सब पूरा होगे। हाँ, एकदम अच्छा लगिस। तो आप मन सातों दिन ले सुने हो शिव महापुराण? 3 दिन तक। 3 दिन तक आए हन। कहाँ सुने? अच्छा व्यवस्था पानी सब अच्छा होइस, अच्छा जगह मिलिस, अच्छा सुने, मस्त अच्छा लगिस, मतलब प्यारा लगिस एकदम। आज जाबो। हाँ। तो आखिरी दिन हे तो उदासी उदासी नहीं लगत हे? एकदम खुशी, एकदम। अब भाई एने ला छोड़बो तो उदास तो लगबे करही। नहीं भाई, अब घर जाबो तो उदास तो लगही, अब खोजबो फेर भगवान ला। हाँ। भोलेनाथ सब कुछ दे, हम सब कुछ लेके जात हन। हमन कोरबा से आए हन, बहुत दूर से, और जहाँ भी अपन ये शिव पुराण कथा होही, हमन की इच्छा है कि हमन पहुँच जाइन। और भोलेनाथ हमन ला बुलाही, हर हर महादेव, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो अउ गोठ बात, अउ कुछ बोल दीदी, अउ कुछ बोलना चाहत हस आप? बस सब बढ़िया, खुशी हन, खुशी खुशी आए हन, खुशी खुशी जाबोन। हाँ। श्री शिवाय नमस्तुभ्यम बहिनी। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कब ले सुनत हो शिव महापुराण? बहुत दिन हो गए। साल भर से, साल भर से। तो कुछ उपाय करे हो? जी, जी, करे हन ना। तो हो हे मनोकामना पूरा? जी, जी, हो हे। तो कैसे लगत, कथा के आखिरी दिन हरे त? अच्छा लगत हे, आजे आए हन दीदी हमन ह। आजे आए हो? मोर बहुत बड़े बीमारी रहिस हे, वो मोर बहुत दूर होइस हे, अउ ओकर से बहुत मोला खुशी मिलिस हे। शिव पुराण सुने से बहुत दुख बीमारी हटिस हे। तो अउ भक्तजन मन से गोठ बात करथन। श्री शिवाय नमस्तुभ्यम भैया। नमस्तुभ्यम, हर हर महादेव। बहुत अच्छा लगिस इहाँ आके, आजे आए हन, बहुत बढ़िया कथा होइस हे, बढ़िया लगिस हे। अउ आए हमर परिवार के और एमपी वाले आए हैं साथ में, ओखरे साथ में आए हन, बहुत बढ़िया लगिस। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम दाई। शिवा दाई। शिव महापुराण सुने, कथा सुने बर आए रहे? हाँ। कब ले आए रहे हस? 7 दिन हो गए। पूरा 7 दिन ले सुने हस? हाँ। कैसे लगिस त सुन के? बढ़िया लगिस माता, ते का करूँ? त आज कैसे लगत, आखिरी दिन हरे त घर जात हस त? जात हँव बेटी, का करूँ? उदासी नहीं आवत हे? आत हे बेटी, कैसे करूँ? हर हर महादेव, श्री शिव। बोल बम का नारा है। बोल बम के नारा है। श्री शिवाय नमस्तुभ्यम। नमस्तुभ्यम। कहाँ ले आए हो आप? मैं जराही, राजनांदगांव से। का नाम है? युवराज साहू। कब ले आए हो शिव महापुराण कथा सुने बर? मोला 4 साल हो गए। नहीं, मतलब यहाँ तो आज आज आए हो। तो शिव महापुराण कथा सुने से आप मन के जीवन में कुछ बदलाव? हाँ, बदलाव हो गए, तीन बार हो गए मोर तो, तीन बार हो गए। आँखी मनोकामना पूरा हो हे? मनोकामना पूरा, आँख की रोशनी भी आ गए मोर बाई जी के। आँख के रोशनी? हाँ, चले गिस वो, आ गए। का उपाय करे रहे हो आप मन ह? बस वो हाले कोसम ना शिव पुराण से वहाँ मन्नत मांगे हों, त ना आपे आप मोर आँखें खुल गए बाई जी के। के साल में होइस हे? वो तो 1 महीना के बाद में आ गया, आँखी की रोशनी पूरा 1 महीना के बाद। हाँ। श्री शिवाय नमस्तुभ्यम बहिनी। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ले आए हो? रायपुर। शिव महापुराण कथा सुनथव त कैसे लगथे आप मन ला? अच्छा लगथे। मैं तो के साल ले सुनत हो? 1 साल होए, छत्तीसगढ़ में जहाँ जहाँ होए वहाँ चले जात हूँ। अच्छा, तो एकर से पहले अउ कहाँ गे रहे हो आप? अमलेश्वर। श्री शिवाय नमस्तुभ्यम भैया। नमस्ते। मैं नागपुर से दिनेश गंगोई। मैं इसके पहले नागपुर में एक कथा सुना था, इसके बाद ये मेरा दूसरा कथा है। तो ऐसा लगता है कम से कम कथा सुननी चाहिए। तो आज जो जा रहा हूँ मैं, तो आने वाले समय में और आऊँगा मैं। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हम तो यही गंडई के तीर के हन, भुरभुसी वाले, और लगातार महाराज के कार्यक्रम ला 7 दिन ले सुनत हन। और हम तो वहाँ जो कोडियम गे रहेन, और ओखर बाद में अपन तिल्दा नेवरा से चालू करेन, और ये गंडई में लगातार 7 दिन हम तो महाराज जी के कथावाचक ला देखेन, तो बहुत अच्छा हमला ज्ञानवर्धक ज्ञान मिलथे और सब ये शरीर के बारे में बताथे। तो श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। नमस्तुभ्यं, हर हर महादेव। कहाँ ले आए हो? हमन गंडईच के हरन जी। सातों दिन सुने हो कथा? हाँ, हमन 7 दिन सुनेन, बहुत अच्छा लगिस हे। अउ शिव महापुराण के कथा सुन के पूरा गंडई वासी गदगद हो गे। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं। आज आखिरी दिन हे, त कैसे लगत आप मन ला? आज बहुत अच्छा माहौल हे, बहुत ज्यादा भीड़ हे, बहुत अच्छा लगिस हमन ला शिव महापुराण सुन के, अउ बहुत मजा भी आइस हे। तो आप मन के मनोकामना पूरा होए? हाँ, होए हे ना। पशुपतिनाथ व्रत रखे हो? हाँ, रखे रहेन ना। और आप मन पशुपतिनाथ व्रत रखे रहे हो? हाँ, मैं पशुपतिनाथ तीन बार कर चुकी हूँ और मेरी सारी मनोकामनाएं पूर्ण भी हो रही है। और सीहोर गए हो? सीहोर अभी तक नहीं गए हैं, लेकिन अभी फिलहाल जाने वाले हैं। आप मन गए हो सीहोर? नहीं, दुरुग से आए हैं। अच्छा, दुरुग से आए हो। आप मन कहाँ से आए? भिलाई 3, सीहोर गए हैं। अच्छा, गए हो सीहोर, रुद्राक्ष लाए हो? हाँ, लेके आए। तो रुद्राक्ष के जल पिए से कुछ बदलाव होए? बहुत फायदा है। भोलेनाथ के कृपा से सब बहुत अच्छा। हम नागपुर से आए हैं, 3 दिन हो गए। सही। नागपुर से, इतना दूर से आए हो? नागपुर से हम आए हैं और पहली बार आए। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। बेरला से आए हूँ, अच्छा लाभ मिलता है श्री शिवाय देखते से, भोलेनाथ बाबा से। श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं भैया। बहुत सुंदर, भगवान भोलेनाथ की कृपा सबके ऊपर बने रहे। हर हर महादेव शंभू, जय शंभू कैलाश के राजा। हर परिवार आके बजा दे तैं बाजा, वो भगवान भोलेनाथ। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हस? पंडरिया ले। कब ले आए हस? सातों दिन रहे हूँ। इहें रहे हस? त खाए पिए के व्यवस्था अच्छा रहिस हे? अच्छा रहिस हे। गंडई के हरस? ये पंडरिया के। अच्छा, पंडरिया के हरस। अउ का बदलाव आए हे आप मन के जीवन में शिव महापुराण सुने से? बहुत, बहुत बदलाव आए हे। के साल ले सुनत हो शिव महापुराण? शुरू होए तब के। जब ले शुरू होए तब ले। श्री शिवाय नमस्तुभ्यं दीदी। काय बोलों कथे, श्री शिवाय नमस्तुभ्यं। मोला आज चौथा दिन हो गया है। मैं रहिथों भटगांव, परपोड़ी भटगांव। इहें रहे हस? नहीं, मतलब मैं नासिक से आए हूँ। तो कैसे लगथे शिव महापुराण सुने से? लगथे, बहुत अच्छा लगथे इसके, तभी आए हन देखे ला। ले, ये बोलहूँ बोलथे। का नाम है आपके? लकी। का बोलना चाहत हो शिव महापुराण के बारे में? मैं नहीं बोलना। अउ ए साइड गोठ बात करथों दीदी बहिनी मन से, सब भक्त जनों मन से। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। सर, नमस्ते, नमस्ते। कहाँ ले आए हस? अच्छा, मानिक चौरी ले। कब ले सुनत हस शिव महापुराण? हाँ, 2 दिन होइस हे। रहे हस इहाँ? पानी ना लेके। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं बहिनी, श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हस? जंगलपुर ले आए हन। कब ले आए रहे हस शिव महापुराण? हाँ, रोज आत रहे, 7 दिन ले सुने हन, एक दिन कलश यात्रा में आए हन। अब भोजनालय घलो सेवा करेन बहिनी। अच्छा लगिस सुन के शिव पुराण ला। आज सातवां दिन हे, त कैसे लगत आप मन ला? हमला सबसे अच्छा दिन आज लगत हे। आज बहुत भीड़ भाड़ देखे ल मिलत हे। हाँ, हाँ, बहुत भीड़ भाड़ हवे दाई। तो आप मन के जीवन में कुछ बदलाव होए हे शिव महापुराण सुने? अब होही नहीं कन दाई, अब सुने हन त बदलाव काबर नहीं होही। हाँ, ले अब जात हँव दाई। श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव। हर हर महादेव। का नाम है आपके? लीलू पटेल। कहाँ ले आए हो? बोरतरा ले। कब ले सुनत हो? साजा बोरतरा। कब ले सुनत हो शिव महापुराण? एक दिन पहिली अउ आए रहेंव, आज वहाँ 2 दिन बस होइस हे, आ जा। तो कुछ बदलाव होए आपके जीवन में शिव महापुराण सुने? कुछ भी नहीं होए, सुने में अच्छा लगथे, तेखर वजह से आए हँव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं। कहाँ ले आए हो? दुरुग से। नयापारा। कब के आए हो शिव महापुराण सुने बर? परसों से। यहीं रुके हो रात? तो कैसे लगिस यहाँ के व्यवस्था? अच्छा लगिस, बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। तो आप मन ला आज सातवां दिन है, तो कैसे लगत हे? आज बहुत अच्छा आनंद के ये लगत हे। तो आज जाए के मन नहीं करत हे कि करत हे जाए के मन घर? नहीं। जाए के मन नहीं लगत, लेकिन फिर भी जात हन घर। अब तो जाए लगही। अउ ए साइड भक्तजन मन से गोठ बात करथो, देख सकथो संगवारी हो, यहाँ कितना ज्यादा भीड़ भाड़ हे। आज सातवां दिन हे ना, तो सातवां दिन सबले ज्यादा भीड़ भाड़ देखे ल मिलत हे। थोड़ा भी जगह नहीं हे। और देखो, पूरा रास्ता मन में पूरा जाम के स्थिति बन गए हे। ओ साइड तो पूरा जाम हो गए हे। और गोठ बात करथो दाई से। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। श्री शिवाय नमस्तुभ्यं दाई। कहाँ ले आए हस? हमन ह केसला। कब ले? दुल्लापुर। कब ले सुनत हस शिव महापुराण कथा? 7 दिन ले सुने हन दाई। के बजे के आए रहे हस? हमन सुबह के। खाए पिए रहे हस घर ले? हाँ। का साग खाए रहे हस? का साग खाए रहे हस? बता ना दाई। अरे कोहड़ा। भुला गेस का? कोहड़ा, कोहड़ा। कैसे लगथे शिव महापुराण कथा? एकदम बढ़िया दाई। बढ़िया लगथे? सातों दिन ले सुने हस? हाँ, 7 दिन ले, 7 दिन ले सुने हन। का बदलाव होइस आप मन के जीवन में? अबे तो का बदलाव होइस शिव महापुराण सुने? ले भगवान जाने, अब का बदलाव होइस, जराई बेटी। दाई। हाँ, ओकरे भरोसा। के झन बेटी बेटा हे? तीन झन बेटा, एक झन बेटी, आठ झन नाती नौतरा। हाँ, बढ़िया हे दाई। चार झन बेटी के, चार झन बेटी के। हाँ, ले अब बेटा मन के। ले ठीक हे दाई। तो संगवारी हो, सब भक्तजन मन से गोठ बात कर लेंव, तो आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन हमन अगला वीडियो में, तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथंव।